सो गाइस तो आज हम लेके आ गए बानी भोजपुरी गाना के। तो ऐसे भी रहुआ लोग टेंशन ना ले, हम तो रोज भोजपुरिये लेके आइला। तो आज की वीडियो ना खेसारी भैया के ऊपर बा, तेही से रहुआ लोग एगो लाइक कर दी। अब बिना हम देर कैले वीडियो स्टार्ट करत बानी, ठीक बा। के कराली हनी गावाना रोजाना सल चाहिए बिछावाना। का हो खेसारी भाई, भौजी के का कहत बड़ा कि भौजी कह दिया उठा के कराली लगाओ ना। अच्छा भाई लोग टेंशन ना ले, हम आगे चलत बानी, फिर रहुआ लोग के समझ में आ जाई। हटी ना जान ले का हो अपुता के कराली हनी गावाना रोजाना सल चाहिए। जाए भौजी भैया ना बिछौना नासियन त का हम ना सब। जाए भौजी तनी खेसारी भैया के तो दर्द समझ तू काहे इतना बेचैन बारन। बिछावाना काचे बजवानी सुनिए राजा जानी, काचे बजवानी सुनिए राजा जानी, हमसे कुछ दिन दूर औरी रही ना मानव का भाई लोग भौजी के देखला का कतराइल बिया, यही से तो कहत बिया कि काचे बा जवानी। भाई हो देख ल एकर जवानी, काचे बा देख ल। भाई हो देख ल जवानी काच बा, का गजब के जवानी बा हो, और ते पूरा कतराइल बा हो। सुनो भौजी का कहत बिया, नाहे बा हमरो उमर कमर लोटे साहिना, नाहे बा हमरो उमर कमर लोटे साहिना। का खेसारी भाई भौजी तो कह दिया कि कमर अपलोड सही ना। का हो खेसारी भाई अब का करबा तू, हमरा तो कुछ तो समझे में नहीं के आवत। अब पास से सुता है खेसारी भाई, बड़ा दुख भाई भाई, जल्दी से गौना कोइलो न तो रंडू में बहान चुदहु रह जाई। नहीं करी परेशान अब ही बानी हम नादान, से जिपा चढ़ी जानी फान लागे लबलाई कोई हम जान। दूधा के दांत तुड़िए के दम लेवका का नादान बारू, हम तो जानते न रहली हो कि अभी ले तू नादान बारू। का भाई तोनी के नादान लगत बिया का हमार भौजी हो। अभी पानी कम बाजी। अरे नान है बा हमरो उमर कमर लोटे साहिना, नान है बा हमरो उमर कमर लोटे साहिना। खेसारी भाई मुर्दा पूरा बनल बा, लेकिन भौजी नकड़ा करत बिया एकरी बहन करा के। जाए खेसारी भाई अब का करब, जाके होने चुपे सूत जा सरऊ। खाऊ भाई अब तो हमरा हंसी बढ़त बा, जाना तबे कहेला नानू चलो आगे देखो। पानी दुबार कम जोर ऐसे गुड़ में फसाई ना। कायानी भौजी इतना मोटाइल बिया तो कह दिया कि बानी कम जोर। खाऊ भाई तोनी के ई मोटकी दुबड़ बुझात बिया, जानत बड़ा भाई लोग ई नखरा करत बारी कि खेसारी भाई छोड़ दिया, लेकिन हमर खेसारी भाई उ तो जबर के पकड़े वाला बाड़न। ना गोर लागे सूते न दे हब खेसारी, ए लड़ाई में को दे हब भोर मार बढ़नी के ई कौन रहन हम। ओह हम तो सोचत रहनी हो कि कायला नखरा करत बाड़ी हमार भौजी, आ कहत बाड़ी सुतम ना लड़ाइये में आ कर दे हम भोज। आओ भाई लोग तुहे लोग बताओ एकरी बहन के ई भोज का हो गेला होई भौजी के। जाए भौजी सीधा मन से कहना था कि अलगा जाके सूती तो हम तोरा पीछे थोड़िए ना घूमा, आ काहे इतना हमरा खेसारी भैया के तरबावत पड़ आ जौड़े हमरो के। खेसारी भाई गौना करा के अब अपने करम सरौ तू अपने फोड़ लेला, जा हो तोहरी बहन के खेसा। ठीक बा भाई लोगन ए में हम का कर सकत मानी, ई सरवा खेसरिए जानी कि का करी। नहीं करी परेशान अब ही बानी हम नादान। हमार वीडियो बनावे के मकसद रउआ लोग के एंटरटेनमेंट करावल बा, एकरा के दिल पे ना लेहब और हंस खेल के उड़ा देहब। तो भाई रउआ लोग के हमार वीडियो पसंद आए तो एगो लाइक जरूर कर देहम। अगर रउआ लोग ई चैनल पर नए होखम तो सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर प्रेस कर देहम, ताकि इस प्रकार के वीडियो ना हमारे चैनल पर रोज अपलोड होखेला। टेंशन ना ले, हम बिंदास शेयर करम। फिर मिलम हम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।